रवीना। हाँ माँ। घणे फोन फान ना चलाया कर बेटी तू। माँ, इब तो लिया है। इब लिया है नी, किमे ले थोड़ी बहुत आण तो देख ले, घणा ना देख्या कर। एक तो देख, होण आला बाळक पर भी असर पड़ेगा, हैं? इब तू है नी, जमा न्यू ध्यान राख्या कर खाण पीण का, हैं? अर काम का। माँ, किमे भावै तो कोनी, के खा लूं, खांदे उल्टी का सा मन हो जा है। ये तो होवे बेटी। डरती है ना, कुछ खाण ने जी कोनी करे कि या चीज खाऊंगी और खांदे फिर वो ही जी घबराओगा। ये बाजे बाजे बाळक की खोपड़ी हो जा है, कुछ खाओ वो ही पड़ जा है। बतेरे पे मन्ने दिहाड़े भरे ओड़े हैं, फिर खाण की कोशिश करनी चाहिए। जूस पी लिया कर, दूध पी लिया कर। माँ, दूध में तो मन्ने बास आवै सै, पींदे है ना न्यू उल्टी का सा मन हो जा है। बेटी, एक आधी बारी उल्टी पड़्या करे हैं, पीण की फिर बाण सी पड़ जाएगी ना, फिर सारी हाण उल्टी कोनी पड़ेंगी। दूध तै तो सही माँ, दही खाण का जी करे जा बस, और किमे कोनी अच्छा लागता। दही भी अच्छी होवै, अर मैं तन्ने न्यू कहूँ थी, खा ले पी ले किमे तेरा जी करे, अर उस बांझ तै दूर रहिए तू। माँ। उसकी तो छाया भी ना पड़न दिए। के बोलण लाग रही है? बोलते आणी 100 बार तो सोच ले। 100 बारी सोच ले, मैं तो लाख बारी सोच्या है, तू 100 बारी की बात करे है। वा के न्यू चाहवै है कि मैं बाळक ना करूं, उसका भी तो भीतरला रोता होगा। चाहणा ना चाहण की बात कोनी मन्ने। तो वा बांझ है। और कुछ भी कह, पर यो शब्द ना निकालै उस खातर। है तो इसे घर की बहू। मैं तन्ने कहण लाग रही हूँ, सुण गया नी? अर तन्ने इन बातां पर गौर करना है, ध्यान करना है। ना तो लत्ता कपड़ा ना उसका देणा है, ना लेणा है। मतलब, मेरा कहण का मतलब यो है, छाया भी नहीं पड़न देणी। अलग रहिए, पीण खाण तै, पहरण ओढ़ण तै, हैं? माँ, जिस दिन तै न्यू बेरा पाट्या ना उसने कि मैं माँ बनण आली हूँ, सब कुछ मन्ने खाट पे देण लाग रही है, और आप न्यू कहोगे उसके बारे में? ये उसके ऊपर की बनावटी बात है, भीतरला तो तन्ने कोनी बेरा के सोचण लाग रही है वा। भाई या माँ कुकर होगी, तन्ने कोशिश करी, भगवान आगे वो करे, हैं? अगली सोचै है, ब्याह ने 10 साल हो गए, मन्ने बहुत दिहाड़े भर लिए, उसके कोनी होंदा किमे भी। ठीक है? ठीक है माँ, कहोगे उसे ढाल कर लूंगी। हाँ, मैं जाणू हूँ, तू कोनी जाणदी उसने, हैं? वा जितनी ऊपर की मीठी मीठी है नी, वा बहुत खराब है, हैं? और देखूं मैं, दूध धर के आई थी ताता। हाँ, तू आराम करे है के? ना, आराम कोनी करती मैं भी। देखूं आपका बेटा के करे है, रोटी देऊंगी फिर बाद में। देख ले। बेरा ना माँ की सोच ही किसी हो रही है, पर एक वा है, मेरे तै ज्यादा तो वा बाट देखण लाग रही है कि यो बाळक इस दुनिया में कब सी आवे। ए, कड़ै जावै है? वो रवीना ने दूध दे के आऊँ थी माँ। दूध है? हाँ। और तेरे हाथ का? हाँ, के हो गया माँ? वा माँ बनण आली है ना, तो खाते पीते रहना चाहिए उसने। उसने खाते पीते रहना चाहिए, वो हमने बेरा है, वो हम कर सकां हां। तू हाथ ना ला दिए, छोड़ दे। माँ, के हो गया फिर? दूध का भी नाश कर दिया। क्या हो गया? तन्ने ये बार बार बताना पड़ेगा, हैं? तन्ने बेरा है, तू तो उसके धोरे भी ना जाया करे। माँ, धोरे क्यां तै कोनी जाणा? मैं के उसको बुरा चाहूँ? मन्ने भी तो खुशी है, मैं भी ताई बनूंगी। हाँ, ताई बनन की कोशिश करिए, माँ बनन की ना करिए। जाणू मैं तेरी चलाकियां ने, सुण गया तन्ने? माँ, हर एक लुगाई का सपना हो है माँ बनन का, मेरा भी सपना है, पर के करूँ, वो ऊपर आला बेरा ना के सोच रहा है मेरे बारे में, सुणता ही कोनी। हाँ, ऊपर आला, सारा कुछ ऊपर आला का हाथ में भी कोनी होंदा, कुछ बंदा भी कर सके है, हैं? सुण गया तन्ने? इसमें मेरी के गलती है, भी इलाज चल रहा है। ये म्हारी गलती है, हम तन्ने इस घर में राख रहे हाँ, हमने सारा बेरा है, तू बांझ है, तेरे टाबर कोनी होंदे, या गलती तो म्हारी, तेरी तो कोई गलती कोनी, तू तो बस सही। इसी कोई बात डॉक्टर ने कही थोड़ी है, तन्ने कह कह के ना बांझ बना रखी हूँ मैं, बांझ सै, बांझ सै। डॉक्टर तो कदे भी कोनी कहे, बूढ़ी हो जाएगी तू जद लग भी कोनी कहे, वो तो जद भी कहेंगे, उनके तो पीसे बने हैं, इब काले लाग जाएगी दवाई, इब काले हो जाएगा बालक, इब काले लाग जाएगी दवाई। डॉक्टर कदे कहंदे सुने तन्ने, भाई तेरा बालक कोनी होया? तो माँ, लेन तो लाग रही दवाई यार, तू रवीना धोरे जाण ने क्यों नाटै है मन्ने? मैंने कह दिया, उसके धोरे जाण की कोई जरूरत कोनी। सुण गया? ये मीठी चोपड़ी बात उसके धोरे ना ला दिए। ना माँ, मैं उसने कुछ ना सिखाती, बल्कि उसके अच्छे खातर बता रही हूँ, इस टाइम पे के खाणा चाहिए, के करणा चाहिए। मैं हूँ ना इस घर में, बड़ी दादी बनन की कोशिश ना करे। जुकर है नी तेरे कर्मां ने तू लकोए राख, उसके धोरे ना जाया करे। मैं हूँ ही इस घर में। ठीक सै माँ। माँ, क्यों लड़न लग रहे हैं भाभी गैल? मैं कड़िए लड़दी, ले दूध दिया उसने, रवीना ने। भाभी दिया होगी। भाभी दिया होगी, इसके हाथ कोन लागण देणे। क्यां तै, इसके हाथ के कम है माँ? इसके हाथ के कम है? माँ न्यू तन्ने कोनी ज्ञान सारी बातां का। माँ न्यू कह सुमित, मैं बांझ सूं, अर बांझ औरत का छळी भी ठीक कोनी होंदी, अर वा माँ बणन नै हो री है। सही कह माँ, तू दिया दूध। किमे बांझ कोनी भाभी। क्यों, सारे गाम नै बेरा रह्या। छोड़ माँ तू, ले भाभी, और तू दे के आओगी, जा। माँ, क्यों खामखाई तू सारी रवीना, दूध ना पिए यो। माँ, डट जा तू। डट जा तू। और के? तमने ज्ञान कोनी बेटा इन बातां का, तू फेर पिस्तावेगा। सुन गया? कह दिया बांझ सै या, भगवान चाहवैगा नी, इसके भी बालक होंगे। मैं कहूँ, सारा गाम कहवै, इसकै कोनी होंदी, मूसी लग भी, तम कितनी ए मेर ले जाओ इसकी। सारा का गाम कै किमे कोनी होंदा। हैं? अरे तन्ने लुगाइयां की बातां मानण का के मतलब है, तू बीच में सासू बहुआं के मारे? हैं? हाँ, अच्छी बात कोनी है। देख, सारा गाम तमाशा देखण लाग रहा, तम लड़ाई करण लाग रहे हो, स्यामी खड़े हो। गाम तमाशा, गाम की के हमने इसी तिसी करी है? म्हारे घर का मामला, लड़ांगे हम तो। तन्ने तो ये बात आवै माँ। दिखा, कुकर बोला है, ये बात आवै माँ। आज तो दे दिया दूध, इब पाछो हाथ ना लाण दिए उसने। चढ़ गया गेला गेला आप भी। माँ का के हो गया? क्यां तै रुक्का मारण लाग रही बेरा ना। रवीना, देख, दूध ल्याइए तेरे ती। के हो गया दीदी? माँ क्यां तै चिल्लाण लाग रही है? माँ न्यू कहती है, तन्ने ना जाणा रवीना धोरै, सुमित नै धक्के तै भेज दी मैं। क्यों, आपने क्यां तै कोनी आणा? माँ की वही बात, बांझ है तू, अर तू माँ बणन आली है ना, जा मारे थोड़ी डरती होगी माँ, क्योंकि वो सुख मैं तो दे ना पाई उन्नै दादी बणन का, तेरे तै आस है उन्नै, वा भी ठीक है अपनी जगह। बेरा के है, माँ के है ना थोड़ी वो बूढ़िया टाइप का दिमाग कोनी हो रहा है, जद माँ इस टाइप की बात करण लाग रही है, पर है ना तेरे प्रति मेरे मन में कुछ भी कोनी। तो मैं समझूं रवीना, माँ की सोच भी गलत कोनी, वा सही है अपनी जगह। ये बता, कै साल हो गए मेरे ब्याह नै, दादी नहीं बन पाई वा, इस वंश बेल नै आगे नहीं बढ़ा पाई मैं, तो तेरे तै यही आस है उन्नै। तो जा मारे न्यू सोचा है, कदे मेरा परछावा तेरे ऊपर पड़ जा और तेरे कुछ ना हो जा, तो जा मारे दूर करण की कोशिश कर रही थी। माँ तै मन्नै कोई शिकायत कोना। बेबे, तेरा दिल बहुत ज्यादा साफ सै, और इसा माणसां के साथ है ना, भगवान भी बुरा कोनी करता। तू देखिए, एक दिन तू भी माँ बनेगी। हाँ रवीना, मैं भी उस दिन की बाट देखूँ हूँ, पर बेरा ए कोनी कद आओगा वो दिन। आओगा दिन, मैं भगवान तै प्रार्थना करया करूँ कि जिस ढाल मेरे तै माँ बनण का सुख दे रहा है ना, न्यू मेरी बड़ी बहन से भी देवे। ठीक सै, सुनेगा भगवान, मेरी ना सुनी तो तेरी जरूर सुनेगा। ल्या दिया के भाभी दूध? हाँ, बस। आप न्यू बताओ, माँ ने समझा कोनी सकते के? मैं तो माँ ने समझाया यार, पर माँ ने तेरे ती भी कही होगी पक्की किमे ना किमे, अर माँ की बातां में आगी ना, तो देख लिया, अच्छा नहीं होगा। ना सुमित। किसी पागलां बरगी बात करो हो। इसी सोच कोना इसकी। अर इसने भी समझाई है माँ, इसने तो ऊपर भेजी हूँ, माँ तो नाट गई थी, बोली तेरा हाथ नहीं लागना चाहिए दूध के। ले। हाथ, मैं तो इस दूध ने पीऊँ ना गी। अर सुमित, माँ बनण आली है, इसका ख्याल रखिए दाऊं ढाल। मैं के ख्याल रखूँ भाभी, तन्ने रखना ख्याल तो इसका। मन्ने तो इसा ही लो लागण देगी माँ, पर न्यू है, लागण देगी। माँ बाहर भीतर जा रही होगी ना, तो पूरा ध्यान रखूंगी और बताती भी रहूंगी तेरे तै। के हो गया, माँ ना बनी तो, पर ज्ञान पूरा सै। जब एक लुगाई माँ बनण आली हो, तो उसने के के सुविधाएं चाहिए हो हैं, के के खाणा पीणा होणा चाहिए, किन चीज़ां तै बचणा चाहिए, सारी चीज बता दूंगी तन्ने, ठीक सै? भाभी, तू चिंता ना करे, तन्ने करना सारा काम, माँ तन्ने कही जाओगी। और माँ की बात मन पर ना लिया करो आप, ठीक है? कोना ल्यूं, पी ले दूध तू, ठीक सै? ठीक सै भाभी, कर ले काम। टेस्ट भी करा के आणे हैं। करवाया टेस्ट, पर तो चल पड़ांगे। हाँ, यही थी ना, अपने छुट्टी लेनी पड़ेगी उस हिसाब से। कोई नहीं, माँ फोन कर दे ऑफिस में। चल पड़ांगे तड़के। और किमे लेना है तेरे? ना, मेरे खातर कुछ कोनी लेके आना। माँ जाके आऊँ मैं, बता दे किमे लेना। माँ से ही बूझ लो, मन्ने तो किसी चीज़ की जरूरत है कोनी। चल ठीक है, ठीक है तो ठीक। क्या बात है? रो क्यां है? रोऊं ना तो के करूं? क्यों? माँ ना बन सकती मैं। फेर उन्ने बातां ने लेके बैठ गई। आज कह्या के माँ ने किमे? आपने बेरा है, वो सुमित आली बहू माँ बनण आली है ना, तो माँ मन्ने न्यू कह, तन्ने उसके लोवै भी ना लागणा, तू बांझ सै। कै साल हो गए तन्ने आई ने, सही बताइए। इतने साल में तू आज तक माँ का स्वभाव कोनी समझ पाई? तो समझ गई मैं, पर मन्ने भी माँ बणना है। टेम आओगा जब सारे काम हो जाएंगे यार। नू रोए तै थोड़ा ना किमे होगा, नू हौसला तोड़ेगी तो फिर लिए पूरे। मन्ने तो आज तक किसे का बुरा भी कोनी सोचा है। मन्ने किन करमां की फल देण लाग रहा है भगवान। एक लुगाई का सपना हो माँ बणन का, मेरा वो सपना कोनी पूरा होएगे। रो, चुप हो पहला तो। देखिए, नू रो है, देखिए, अरे यार, नू रो ना, चुप हो पहला। भीतर में लागे है तेरी माँ की बात जा जा के ने, ठीक सै। कोई बात नहीं, माँ ने मैं समझा दूंगा, मैं करूंगा बात। माँ कोनी समझे। तो मैं तो समझ रहा हूँ तन्ने, मैं तन्ने नू कोनी कहूँ ना कि भाई तू माँ कोनी बन सकती, तू बालक का सुख कोनी दे सकती। जब तो मैं समझूं भी कि भाई तन्ने दुख आवे है, भाई माँ के देख, उसके भी रंग चाहे। तो रंग चाहे तो मन्ने बेरा है, मैं समझूं उस चीज ने। आज तो वा मन्ने बांझ कहवै, कल ने वा नू भी कहण लग जाएगी, मैं अपने छोरे का दूसरा ब्याह करवाऊंगी, मैं के जाऊंगी। कोई कोनी करवांदा दूसरा ब्याह, माँ के कहे तै के हो है, मैं करवाऊंगा जद ने, हैं? तन्ने लागे मैं दूसरा ब्याह करवा लूंगा? चुप हो। मेरी के गलती है, नू तो बता दे। मैं कहूँ तेरी गलती है? तेरी माँ लुगाई है। उसका है कई बार कमी, कमी तो कई बार किसी में भी उसका है। जरूरी है तेरे में ही हो? हैं? दूसरी आगी वा माँ ना बनी, फिर तीसरा ब्याह करवा देगी माँ। तेरी माँ ने समझनी चाहिए ना ये बात। एक लुगाई हो के ने भी वा लुगाई का दर्द कोनी समझ री। देख यार, देख, मैं समझण लाग रहा हूँ तन्ने अच्छी तरियां, मैं कुछ कहूँ ना तो तू नू भी कह दे, हाँ भाई तू भी माँ के गैल इसा हो गया। तू माँ तै बात कर ले ना, बात सारियां ने सुनाए जावे। चुप हो पहला, चुप। मैं करूँगा माँ तै बात। रो ना। पक्का ना? हाँ, तेरी कसम। चुप हो यार। है ना? टाइम तो लगेगा ना चुप होण में, एकदम चुप करो जाऊं। तो नू करेगा क्या होगा? ये सब ऊपर वाले की देन हो है, अपना हाथ में कुछ नहीं होता। भगवान राजी होगा ना, जब सारे काम ठीक हो जाएंगे। जरूर पाछले जन्म में कुछ बुरे करे होंगे मन्ने, उन्ने को फल देन लाग जरूरी है तन्ने करे हो, के बेरा मन्ने करे हो। अर वे कर्म मेरे इब आगे आण लाग रहे हो, हैं? ये मन की सोच हो अपनी अपनी, कोई किसी तरीके से सोचे, कोई किसी, माँ अपने हिसाब से सोचण लाग रही है, तू तेरे हिसाब से सोचे, अर मैं मेरे हिसाब से सोचूं। सारे डॉक्टरां के, सारे मंदिरां में माथा टेक टेक के भोली हो ली मैं। बस चुप। अगर भगवान एक बालक दे दे बस। सुनेगा यार, भगवान भी सुनेगा, सच्ची आस्था रखांगे तो ऊपर वाला भी देखेगा। ये तो उम्मीद टूटण लग गई मेरी, मन्ने ना लगता मैं कदे माँ बन पाऊं। सही है, मैं बांझ हूँ मैं। देख, तू मेरे आगे इस तरह की बात ना करे मेरे को। आपां बालक अडॉप्ट कर लेंगे। ना, तेरी माँ ने उनका खुद का खून चाहिए, किसी और का खून ना चाहिए। तो जद अपना होगा, जद देखी जाएगी। इधर तू राजी रह, तन्ने कोई कुछ नहीं कहूँ। तन्ने दुखी कर दूँ ना मैं। इब तो मन्ने रोवाणा चाहे। ना, मैं रही रोण ती तो। ना तो मैं भी रोण लग जाऊंगा, है नी? तो बैठ, मैं मुंह धो आऊं। रो नहीं गई बे? जो मैं बड़ा कहीं डाल रो। रो नहीं तो कोई करेगा। या भी सच्ची है अपनी जगह। इतने साल हो गए ब्याह ने, या भी नहीं सोचा है अब इसकी गोद में भी बालक आवे, माँ बने। मेरी माँ या चीज समझदी क्यां तै कोनी, वा भी तो लुगाई है। ये चीज अपना हाथ में थोड़ी ना हो है। तो माँ कड़ै, माँ तै बात करनी पड़ेगी। ये तेरी अच्छी बात कोनी ना। अच्छा, तू भी कहवै है, हैं? क्यों, मेरा कहण तै मुंह दुखै है माँ? अच्छी बात क्यां तै कोनी? इसा के कह दिया मन्ने? ठीक ए कह्या है। भाई, थारे ब्याह ने कितने दिन हो गए, हैं? मेरा भी जी करे, पाछे तो ब्याह होए हैं नी, पोते पोती हो रहे हैं लुगाइयां के। तो माँ होगे तो एक बात बता, इसके कोनी होए तो के इसकी कमी है के इसमें? फेर मैं कहण ते भी गई, कहूँ भी ना तमने, कहंदी आण भी थारे चुड़बड़ी लागे है जमा। एक आधी बार का होया करे माँ, नू कोनी होया करता कि सारी हाण उसके पाछा पड़ी रहे, उठदे बैठदे तो उस गैल पैज बरतण लगी। किमे कोनी कहंदी मैं, सारी हाण, सारी हाण तो आप गीत बनाओ तेरे धोरे। क्यां की बनाओ माँ? हाँ। के जिक्र सै, के बात सै? के जिक्र होते बाबू, वे बात सै जो पहलां होया करदी। न्यू कह, मेरी बहू ने न्यू ना कह्या करो, मेर लेवे है। नू ना कह्या करो नी। के? बालक आले ताने देवै सै बार बार है। तू बावली सै अक स्याणी सै? मैं तो किमे कोनी, सुन गया? क्यों? कहण ते भी गई। तो उसका हाथ की बात सै के कोई बालक? हाथ की बात सै के फेर है? टेम सर सारी चीज हो जाएंगी। कद आओगा वो टेम है? जद ऊपर आला ने लिख रखा होगा। ऊपर आला ने भाई, तेरे कर्मां में तो लिख्या था, उसके कर्मां में कोनी लिख्या। या कोई पक्की लिखवा के आ री है माँ, अक तन्ने गूठा में दिखै है। गूठा में दिखै है। घणा बहू का चमचा ना हो, सुन गया ना? मैं कोनी बणदा किसे का चमचा माँ, मैं तन्ने फिर या बात कहूँ हूँ, सारी हाण की कलह घर में नुकसान करवा दिया करै है, अर तू मान जा इन बातां। या बात उसने समझा, हैं? तो वा तेरे गैल सींग उलझावै है के, लड़ना हो है तेरे ती, ओछा मंदा बोलै है, तेरे गैल लड़ै है। एक बात भी तलै कोनी पड़न देंदी। पहले तो न्यू बता, तू काम पर रोला सै तेरा कदी कोई? हैं? ना। काम पर तो कोई रोला हो ना जी, तो बू ना कहाँ। ये बालक वा माटी के बनाएगी, लाओगे? तू मन्ने, इसे इसे भी घणे सै, 10-10, 12-12 साल पाछै बालक हों सै। अच्छा। या तो ऊपरले के हाथ में सै। सारे एक पास हो ताम तो। मैं माड़ी हूँ, मैं गलत हूँ, मैं कह दूँ उसने, मैं भूंडी लागूँ तामने सारयां ने। तू सवेरे सांझ उसके पाछै ही पड़ी रह, एक चीज न लेगी। मैं तन्ने या बात कहूँ हूँ। मैं तो भाई कदे नी पाछै पड़दी उसकै। के होया, 10-20 दिन में एक आधा दिन कह दूँ, अर वा बनावे गीत। तो तेरे कहे तो बालक हो जाएंगे माँ। भाई मेरे पै कहे बिना कोनी रह जाओ, सुन गया? जिसी बात होगी उसे घर में कहूंगी मैं। मतलब, राड़ करण की आदत हो रही है। हाँ, राड़ करण की मेरी आदत हो रही है। ना तो मैं करके जाऊं माँ। इसने तो सांझ पहली पोते पोती दे दियो। ओ भाई, बहू का बकायड़ा मेरे सिर पर ना चढ़्या कर, सुन गया के? कदे न्यू जाणदा हो नी। मैं बहू का बकायड़ा? इतना माँ माड़ी लागी। मैं माड़ी की कोनी कहंदा माँ, तू उल्टी ना लेके जाया कर बातां ने। कोनी कहा, माँ साची कहवे है, माँ का भी पोता पोती खिलाण ने जी करे है, तू भाई घणी सीरियस ना लिया करे। नहीं तो मेरा जी कोनी करदा को मन्ने ई बाबू को है, हैं? हाँ, जी कोनी करदा, थारा जी करदा ने, तो इब ना तामें जाम लेंदे, बाबू कुहाण ने जी करदा। थारी है मिली भगती, पहले तो खा लियो गोले, अर इब देखे जाइयो बाट, इब हो भी कोनी थारे। और बोले कड़जीबी। हैं? बोले के, साची कहूँ हूँ मैं, क्यों कलजीबी? तो? हैं? कोई आपकी बंसवेल काट के राजी हो के, कलजीबी भी मैं होगी। तो तू ही ना कह सो, मैं भी कोनी। साची कहूँ, इनके लिछणा ने देखें। छोटी के थोड़े दिन होए हैं ब्याह ने, आ देखे, 3-4 महीने हैं इधर। अरे फेर के हो गया तो? ले बता, तामने तो किमे लागदा है कोनी, लुगाई न्यू कह है, इब तो या बांझ है बेबे, छोटी के भी होगा, थारे तो इसके तो होए कोनी, ताम क्या हाथ राख रहे हो? बात तो या है ना, तू लोगां की बात मान मान तो अपना घर में फूट गेरण लग रही है। खटक है सै, दूसरियां की सुन के रे। दूसरे के झूठी कहवे हैं। तू। दूसरे झूठी कोनी कहंदे, दिखदी बात सारे कहेंगे, आपां कोनी कह दिया दूसरियां की, हैं? भाई फलाणे का छोरा इसा है, फलाणे का बहू इसी है, फलाणे का छोरी इसी है। दूसरे तो या भी कहे हैं भाई, के नाम है, उसकी माँ कली आ रही है। कौन कहे है? मेरे मुंह पर लिया, मेरा साला का जबान नहीं काढ लिया तो हलक में तै। कौन कहा था तेरा का कली आ रही है? मेरा तो काला चोर कहा था। हाँ, तो मतलब वे झूठ बोल रही वे। वे कौन कहते? वे झूठ बोल रहे हैं। वो मुंह म्हारे मुंह पर लिया जो इसने बांझ कह सै। या बात तेरी बहू कह है, तेरी माँ कली आ रही है, लोग कोनी कहंदे बेटा, मैं जानू हूँ तेरा बात सारी, मैं भी समझ गई। हाँ। तू रहण दे, इन बातां में किमे कोनी धरया, क्यों मेरे पे किसी का नाम धरवावे है? अच्छा। हाँ। फिर धर दे नाम तू। इसकी बातां पे ध्यान ना दिए कर, पड़ी रहण दे, इन्हें न्यू ही भौंकी रह जाएगी। हाँ, फालतू में तो न्यू भौंकी रहेगी। तू समझा दिए बाबू, सारी हाण उसका पाछा ना पड़े, बस। हाँ, बाबू पे भी लठ ठुआ दो, घर तै कढवा दो, तेरे मामा का बिठवा दो, तामे रहियो लोग लुगाई आड़े। अरे याणा निशाना बूढ़े बूढ़ी भी कोनी सुहांदे तामने। सुन ले। ये लक्षण करेगी, ये काम भी हो जाएंगे। लक्षण माड़े कोनी, तो भी कह्या करे। के कहना होता? अच्छा, कहना कोनी होंदा। ठीक है, मैं हूँ, मैं कहे जाऊँ ना, मैं भूंडी लागूँ तामने। माँ, माए, रीना दी। क्यों कर बीना? माँ, पेट दर्द कर रहा है बहुत दर्द। और वो कड़ै गया? रीना दी। सुमित, उसका क्या ना नाम लेवा तो? क्यों क्या? मेरा पेट। तो ना हाथ लावा। माँ, ये कोई टाइम है कि रवीना। खड़ी हो, चल। रवीना। माँ, दर्द हो घरां माँ कोई सा भी कोनी। तो बोल रहा है ना। रवीना, खड़ी हो, खड़ी हो, चल। मैं डॉक्टर के ले चलूंगी। चल, लत्ता ओढ़ ले दा। मैं भी चलूंगी माँ गेला। तो रहण दे। नास की जड़ है। एकली क्यूकर लेके जाएगी? यो सारा करया धरया तेरा ही है। माँ, देख इसकी हालत। मैं सारे डॉक्टरां ने जानू, चल। माँ, ले चलना है। तू कोनी माने? हैं? अर माँ, इब यो टाइम कोन्या। अच्छा, तू ले जा तो, लड़ै ना, ले जा। ना, चाले कर दिए हैं जमा। चल बेटी, चल, अलग अलग। कुण बर का फोन कर राख्या है, इब ती नी आया। और माँ एकली दुखी हो रही होगी रवीना गेल्या। सुमित भी बेरा ना कित चल्या गया आज। के करूँ मैं इब? कितनी बार पहला फोन करया था आपके धोरै, रवीना का ना पेट में दर्द हो रहा था, ना घर आप थे ना सुमित था। माँ अकेली लेके गई हो ना डॉक्टर के। सुमित कित जा रहा है? पेट में दर्द हो रहा है? हाँ, और मैं कहूँ थी गेल्यां चालण की, लेके कोनी गई माँ, बोली तू तो दूर ही रह इसतै। अच्छा। और वो सुमित का फोन मिलाऊँ थी, फोन भी ना मिलता। सुमित कित जा रहा है? तू मन्ने थोड़ा ना बता के गया वो कित है, सुमित कित जा रहा है? ये पर माँ फोन। माँ, रवीना ठीक है? रवीना? हाँ, ठीक है। आज भीतर चाल फिर तू। ले जा। रहण दे, तेरी ए हाय लेके बैठ गई और डॉक्टर का कोई रोक कोन पाया इसका। सुण गया? चल आगे नै। चल बेटी। माँ नू क्यूकर बोलै है तू? किमें कोन बताया डॉक्टर ने, नू ल्या, हो ही जाया करै थोड़ा बहुत तकलीफ। नहीं, तकलीफ की तो ठीक सै, तू इसने नू कर बोलण लाग रही है, देख तो ले कम तै कम। के देख लूं? तू मेरे आगे इस तरह की बात करे है, जब उस दिन तो नू कह थी माँ किमें कोन कहंदी। तू के लाट साहब मेरा जाम्योड़ा है कि तू इसका जाम्योड़ा है? न्यू बोलूं मैं तो। हाँ, ठीक सै, न्यू ए बोलिए। के गलत कह दिया? एक हांडी में दो पेट करण लाग रही तू। कोनी, डॉक्टरां की इसे की हाय लाग रही भाई। तू है दिल का साफ, या है दिल की माड़ी जमा। कोई माड़ा कोनी माँ। अरे भाई, एक तो डॉक्टर कै तै आई हूँ माथा मार के नै, एक आगे तो तामे। हाँ, ये मामी तो लाग आएंगे माथा मारा हम। बेरा नी किसी सोच होंदी जा है बुढ़ापे बारे में। तो कोई बात ना, रवीना ठीक है ना, इसे बात की तसल्ली है मन्ने। तो फिर नू थोड़ी ना आया करे यार, माँ किमें भी कहोगे, राड़ा सुनी जावांगे। कोई ना, माँ की तो आदत हो रही है। अरे तो उन्हें भी ढाला पड़ गया सुनने का, तू घणी चिंता ना करे। के ढाला पड़ गया यार? मैं एक बार रवीना तै बात कर लूँ। फिर वा बात होगी। कोई ना। करी जाओ बात, बात करे तो क्या हुआ है, जब आदमी की सोच इसी हो रही है। रवीना, इतनी सोच में क्यों बैठी है? पागल, सब किमें ठीक हो जाएगा। नू थोड़ा बहुत दर्द तो हो ही जाया करे। अरे डॉक्टर ने भी कह दी ना, अक तू जमा ठीक सै, फिर क्यां की सोच है तन्ने? बेबे, कुछ भी ठीक कोनी। कुछ भी ठीक कोनी? क्यों? मैंने माँ की और डॉक्टर की बात सुनी थी। डॉक्टर यूं कहण लग रहा था कि बच्चा और माँ म्ह से एक नै ही बचा सकां। तो तन्ने बेरा माँ के बोली? के? माँ नू बोली कि म्हाने तो बच्चा चाहिए। तू नू बता दे, मैं सोच ना करूँ तो के करूँ? और बच्चा में घणी दिक्कत है। माँ बालक के मोह में इतनी आंधी हो रही है, उसने नू भी ना दिखता तेरी जिंदगी का सवाल है। जो बालक इतनी इस दुनिया में आया ही कोनी, उसके बारे में तो माँ इतना सोचण लाग रही है। और तू, तेरे कुछ हो गया तो? उसकी तो या सोच हो रही होगी ना, तेरे कुछ हो गया तो छोरे ने तो बोहड़ के ब्याह लेगी, लेकिन उसने तो पोता पोती चाहिए। पर तू सोच ना करे रवीना, मैं करूँगी ना बात माँ तै, तेरे कुछ ना होने दूँ मैं। के बात करेगी? तन्ने किमें समझ भी है माँ? ले जाते तो भड़का दे है, कोई मतलब है? कोई बात कोनी, मैं तेरे जेठ तै बात कर लूँगी, वो बाबू तै कह देगा, बाबू समझा देगा माँ ने। या कोई बात थोड़ी होया करे, बालक तो फेर पैदा हो जाएंगे यार, तेरे कुछ हो गया तो फेर? बेरा कोनी माँ की किसी सोच है। नू ए तेरे पर तेरी नू ए बस के बालक जामण खातर है, म्हारी खुद की कोई वो कोनी। तू बस तू रो ना, तू इतनी चिंता ना करे, मैं तेरा कुछ कोनी होने दूँ। और बेरा है, सुमित कितना सुलझ्या होड़ बालक है, उसने बेरा लगेगा ना तो वो भी कदे कोन माने इस बात ने, मन्ने बालक के चाहिए। वो देख लिए, सबसे पहले तन्ने ही चुनेगा, अक बालक होंदा रहेगा, पर मन्ने तू चाहिए। मेरा दिल का होया बात, तू चिंता ना करे, तेरे कुछ कोन होने द्यां हम, सोच करने की जरूरत कोन है, ठीक सै? हैं? तू लोट, मैं किमें ताता सीळा ल्याऊँ तेरे खातर। मेरा मन कोनी बेबे किसी भी चीज का। कोई बात कोनी रवीना, देख बहुत ज्यादा कमजोरी आ जाएगी ना तो तेरे में, खाती पीती रहेगी ना तो ठीक रहेगी। मैं लेके आऊँ तेरे ते, दूध में घी गेर के लेके आऊँ, ठीक सै? तू लोट जा, बैठी ना रहे, लोट जा। राज राज ए रह जावे, किसी ने बेरा नहीं। है माँ, मैं तो नू सोचा करती, तू अपनी जगह जमा सही है। बालक है तेरे, तेरे मन में भी नू होगी दादी बनने की, और आगे बालकां ने देखती होगी, पर मन्ने नू ना बेरा था इतनी घटिया सोच भी हो सके तेरी। रवीना ने सारी बता दी मेरे तै। हो गया तेरा भाषण? भाषण कोनी होया माँ, मैं सही कहूँ हूँ। अच्छा। आज तेरे आगे ऊंची आवाज में बात नहीं करी थी मन्नै। अच्छा। तन्नै के कही डॉक्टर तै? अक मन्नै बाळक में तै, रवीना में तै बाळक चाहिए। मतलब रवीना की जान नै बेशक खतरा हो जाओ, पर तन्नै पोता पोती चाहिए। तू है ना घणा ज्ञान ना झाड़ै, वो काम मेरा है। रवीना का कुछ हो गया ना, छोरा नै मैं सांझ पहली ब्याह लूंगी, अर बाळक का कुछ हो गया ना, तो तेरे की ढाळ रह लूंगी मैं। माँ, रवीना भी किसे की छोरी होगी, उसका किमे हो गया ना, उसके माँ बाप का भी इतना जी जळेगा जितना तू सोच रही है। उस बाळक का किमे होगा तो तेरा जी जळेगा। अच्छा, तन्नै पक्की सोच ली भाई, रवीना मरेगी अर बाळक जीवेगा, तो हैं? फिर उन्नै तेरी सारी बात सुनी है डॉक्टर तै, के हुई थी, अक दोनों में तै एक नै बचा सकां, तो पट दे ही कह दी तन्नै डॉक्टर तै, मन्नै तो बाळक चाहिए। अच्छा। फिर उसकी जान नै तो सै खतरा। मेरी बात सुन ले, तेरा बहुत हो लिया भाषण। इब कान खोल के सुन ले दोनों, सुमित नै, अक प्रदीप नै, अक बाहर किते भी कोई भी बेरा नहीं पड़ना चाहिए इन बातां का। सुन गया तन्नै? माँ, मन्नै क्यां खातर बताणी है किसे ती? तू ए मान ले, रवीना नै उल्टे ले चालां डॉक्टर कै अर इसका अबॉर्शन करवा दें हम, या ठीक हो जाएगी। अच्छा। बाळक तो फिर भी हो जाएंगे, जै या मरगी फेर अर माँ। तेरी मान ल्यूं, तू घणी स्याणी दादी है म्हारे घर में, हैं? सही कहण लाग रही हूँ माँ, उसमें जहर फैल जाएगा बेफालतू में। हाँ, मैं गलत हाँ, तू सही है। तू सही होंदी ना, तो इब ना तेरे भी कोई ना कोई टाबर छोरा छोरी हो जांदे, हैं? माँ, मैं कती गलत सूं, तू मेरी नै छोड़। फिलहाल बात रवीना की हो रही है। अर नू बता, जो बाळक इब ती इस धरती पे ही नहीं आया, जिसने जन्म ही नहीं लिया, तो उसके बारे में तो इतना सोचण लाग रही है। हाँ। अर रवीना तेरे धोरै रहण लाग रही, 2 साल हो गए उसके ब्याह नै, तन्नै इसतै कती मोह ममता लगाव कोनी। वो म्हारी बंसबेल है, सुन गया? बंसबेल तो माँ फेर चाल जाएगी। चाल जाएगी? हाँ, फेर 9 महीना में गोदरी हो जाएगी इसकी। इब इसका किमे हो गया तो? तू चला दे ना, मन्नै तो तेरे तै घणी आस थी, घणी उम्मीद थी। मेरा तो यो मौका है, यो मौका भी बिक गया ना, फेर के बेरा मौका आवे ना आवे। हाँ, तो भगवान कै हाथ बात सै, इसी माड़ी क्यों सोचै है कि मौका ही ना देगा? भगवान नै मेरे तै यो मौका दिया, अर यो मौका मैं चूकण कोनी दूं, घणी सलाह बाड़ी मन्नै देण की जरूरत कोनी। चल आड़ै पसारा मार के बैठ गई। चाह पाणी कदे नहीं पूछै, लड़न नै अर भाषण देण नै आ जाएगी। माँ, वो पलसण आ ली होगी तेरी? आ ली। दीपकला किमे पीसे दिए हैं। क्यों? काम सै किमे। के काम हो गया? माँ, काम सै जदे मांगता हूँ, तू तो नू पूछण लाग जा, जणू मैं बाहर उड़ा के आऊँ रुपया नै। तो फिर घर में सारी चीजें लेण देण तेरा बाबू करे, तन्नै पीस्यां की जरूरत पड़गी? उल्टे ले लिए तेरे, नू कोनी कहंदा कि मैं तन्नै उल्टे कोनी दूँ। फिर किसे नै उधारे दे के आवे है? ना, मन्नै मेरा ही काम सै। ना मेरे कोनी पीसे भाई, ना मैं कढ़ा के ल्याई पिलसण, ना मैं कढ़ा के ल्यांदी। तू मन्नै हर एक चीज नै नाट जा, माँ के बात करोड़ी पता ठा के ल्याई थी ये। तू किसी बात करण लाग रहा है? अच्छा, मैं तो किसी बात करूँ और तू रे? करोड़ी पता ठा के ल्याई थी के? बहू के मेकअपां खातर मेरे पे पीसे कोनी, सुन गया? तन्नै कद सी दे दिए बहू के मेकअपां खातर? और तन्नै के जरूरत पड़गी भाई पीस्यां की? मन्नै के बेरा, मेरा सौ काम हो। तू क्यां तै मुंह बाह रहा है, बोले? होगी के थारी बात पूरी? हाँ, होगी। कल डॉक्टर कै गई थी, के बात हुई उड़ै? डॉक्टर कै गई थी? हाँ, रवीना नै लेके। हाँ, नू कहता ठीक ठाक है, थोड़ी बाळक में वो था, उल्टी आल्टी सी ज्यादा पड़न लागी थी, नू ल्याई ठीक है। दोनों ठीक है? हाँ, माँ बेटा ठीक है। सही बता दे माँ, के बात हुई? अरे। सही बताई, और के माँ झूठ बोलेगी, और डॉक्टर नै बेरा। डॉक्टर धोरै तो जाके आया हूँ माँ मैं। तो तू बता दे, जाया है तो। तू के लेण भी गया डॉक्टर धोरै? डॉक्टर नै बुलाया था मैं। अच्छा, फिर के बोल्या? डॉक्टर नै माँ ती नू कही है, चाहे तो बच्चा बचेगा अर चाहे माँ। अर माँ उस ती नू कह के आई है, बच्चा बचाणा है, बहू की मन्नै कोई जरूरत कोनी। हाय माँ। फिर के? तेरी सोच में के डांगर है लगी के? फिर के गलत कह दिया? मसां ए भगवान नै मौका दिया है। मैं सही के है, मन्नै नू तो बता दे। सही के है? और? अरे टाबर नहीं हाथे लाग गया तो इन बहुआं का के करांगे, खाली जो फिरे नहीं आड़े। के बात होगी, किमे बताओ भी के? के बतावां बाबू, या मेरी माँ तो उल्टे काम कर देणी, ये सोचदी ए कोनी। सारे काम माँ के उल्टे लागें, देख ले, सारा टाबर एक पास हो रहा है, अर माँ जमा ए अच्छी कोनी लागदी इन्नै। करया सही बणे? ईब यो करया सै, सुमित आली बहू नै लेके अस्पताल में गई थी। हाँ। तो डॉक्टर नू बोल्या, बाळक में तै अर माँ में तै एक जणा नै बचा सकै है। तो मेरी माँ का कहणा यो है, बहू तो और भी आ जाएंगे, बाळक कोनी आवै, बाळक चाहिए मन्नै तो। या बात कह के आई तू? तो फिर के गलत कहा ये? अरे बाबू, बीच में किमे दिक्कत होगी ना, तो दोनों मरेंगे। दोनों की तो को कहा ना उसने, हैं? अब मैं पूछ के आया यार माँ आज। तेरा सभा खराब सै, फिर इतनी चिंडाल सै तू? इसमें चिंडाल आली बात कोनी। सरू आला बाळक हाथे नी लाग्या ना, तो फेर हाथे भी कोन लागै। सुण गया, बहू तो और भी आ जांगी। कड़ै सै? या रही बड्डी फिरण लाग रही है। तिजोरी में दाब रखी है तन्नै। बहू तो और भी आ जाएंगी, इसी बावली बावली बात करण लाग रही है। चक्की में हो, कल अबॉर्शन करवा के आऊंगा उसका। क्यां तै? क्यां तै के होता? मेरे तै ऊपर को होके किसे नै नहीं जाणा, कुछ नहीं करणा। तू बहू ए नहीं बची तो इसा बाळकां नै के गाडांगे हम ही। हाँ? अच्छा, बाळकां नै के गाडोगे, बाळकां बिना है के? इनका घोड़ियां का के करोगे तम? बंसबेल बाळक होंगे जदे चालेगी। फेर हो जाएंगे माँ बाळक। अरे बहू ए नहीं होंगी तो बंसबेल कड़े तै चालेगी? अरे ये होंगी तो बाळक तो फेर हो जाएंगे। मेरी बात सुण लो भाई, तीनूं बाबू बेटा, अर वे भी सुणदी होंगी भीतर। तमनै कुछ मेरे तै ऊपर को होके कोशिश करी ना, मन्नै तो पोता क पोती चाहिए। नहीं मेरा मरी का मुंह देखोगे, मेरा आखिरी फैसला है। कोई बात कोनी माँ। तू काल मरदी, आज मर जा, कोन जरूरत तेरी। अच्छा, थारे सारयां के मन में या है? अरे माँ। मन की क्यों थी? तू काम ए इसे करे सै। घणी वो है नी, तो मैं रवीना लेके बिक जाऊंगा। मैं तो ड्यूटी है, ओड़े रहण लाग जाऊंगा मैं तो। कितै जाण की जरूरत कोनी, समझ गया? उरे रहणा है। नहीं, एक बात हो गए भाई, मैं इनका बारे में अच्छा सोचूं हूँ, ये मन्नै मारण की सोचे है। तू बहुत अच्छा सोचण लागी, इतना ना सोचे, इब थोड़ा आराम कर ले तू। अरे यार, गाल बाळकां की सोच है, ये बाळक तो तेरे तै खुश राखे कोन जांदे। क्यों, खुश राखण नै मन्नै के दुखी कर दी, मन्नै के कोन करया इन खातर? नहीं, एक बात बता, उस बहू को किमे हो गया तो यो के करेगा भाई? हाँ? करण नै फेर ब्याह ल्यांगे। के देगी जवाब उसके माँ बाप नै, हैं? उनकी औलाद कोनी वा? ओ दुनिया की मरे है बहू, टाबर होंदियां भी मर जे है, टाबर भी मर जे है, बहू भी मर जे है। ये तो भगवान की मर्जी है, मैं कोनी मारदी उसनै किमे, भाई मैं मारूंगी। माँ, वे ऊं मरे है, अब बेरा होंदा कोनी मरदी नै। अच्छा, ये तन्नै बेरा भी है, तू फिर भी उसनै मारण लाग रही है। दे, मेरे सिर बुराई मांडण लाग रहे हैं तीनूं बाबू बेटा। बाहर के तो कहेंगे, घर के कहण लागे। तो और किसका मंडा था, या बात कही है क्यों? कही क्यों? मन्नै डॉक्टर जवाब मांगे था मेरे पै, मन्नै न्यू कही। हाँ, तो जवाब न्यू कह दे रहा, हमनै तो बहू चाहिए। बहू चाहिए, ला बोल। बहुआं की मार लो दो के। हाँ, मार लेंगे माँ। ओ भाई, यो घर पड़्या, वा बहू पड़ी। हाँ। कर ल्यो, बहुआं नै राख ल्यो, अर कोई टाबर हो ना, उननै मार दिया करो सारयां नै। ठीक है? थारा यो है, वो है। या ही सोच रहोगी माँ तेरी। इसके विचार नहीं बदले भाई। बेरा कोनी बाबू, तन्नै भी कौन सी घड़ी में ब्याह करया था? ये मेरी माँ है ना, सारी हाण आडी बात करी जा सै। ठीक सै भाई, मैं भी जाऊँ, तड़कै लेके जाणी पड़ेगी वहाँ। न्यू कर, वार ना करिए भाई, एक एक दिन भारी हो जाएगा नहीं। ना, डॉक्टर नै सुबेरे बुलाई सै। न्यू गेर दे। इब क्या हो गया? थोड़ा गिट ले यार। लाग रही गेड़न नाड़े इसका मैं। गेर दिया सारा ही। के बेरा के के अड़ंगा खाया है। थोड़ा खा लिया कर बेटी। अड़ंगा कोनी खाया माँ। और? ना वो। और कुकर पड़ी उल्टी? तू दादी बनने वाली है। सच में? अक बहकावा है? जब इतने साल में ना बहकाई माँ, आज के बहकाऊंगी? अब बहकाने वाली बात थोड़ी है, जो कहूँ सच कहूँ माँ। अच्छा ही। मेरी बेटी, मसां ए मन्नै तो यो बोल सुणन नै मिल्या है। हैं? अर वो सुमित कड़ै? सुमित रे! माँ। हाँ बेटा। सुमित तो आ जाएगा। इब तो तू खुश होगी ना, तू दादी बन जाएगी। मैं जमा ए खुश होगी बेटी। तो माँ, मैं हाथ जोड़ूँ तेरे आगे। हाथ? हाँ, माँ। रवीना की जान बचा ले माँ। हाँ, मैं पोता पोती तो तन्नै मैं दे दूंगी, उसकी जिंदगी बहुत जरूरी है माँ। तू सही कहवै है रीना। मेरा सुमित रे, कड़ै बड़ रहा। बेटा, मैं तो तन्नै एक बहुत जरूरी बात कहण आली हूँ। बता। अर नाटिए ना बेटा, तू है नी रवीना नै आज डॉक्टर कै ले जा। अर रवीना की जान नै खतरा है बेटा। मन्नै उदन की लको के राखी, अर मन्नै कोनी चाहिए भाई मेरी बहू नै कोई खतरा हो। मन्नै बहू चाहिए, पोता पोती कर्मां में होंगे ना तो मेरा फेर हो जाएंगे। जिस तरह देख, कै सालां बाद रीना का होगा टाबर। सही हो भाभी? हाँ, हाँ। हाँ। भाग म्हारी किस्मत में जो लिख्या हो ना माँ, हाँ, उन्नै कोई कोन टाल सकता। कोन जावे, कद्दे भी मिल सके। हाँ। माँ, क्या हो गया? क्या तो चिल्लाओ? रवीना, तू डॉक्टर कै जा और अबॉर्शन करवा ले, बालक फेर हो जाएंगे रवीना। किसी बात करो ना। सही कहवै है रीना। तू भी चाची बनने वाली है। हाँ। अच्छा। हाँ। ठीक सै। हाँ। भगवान ने देखा नी। हाँ, के बेरा इससे मैं सबका अच्छा हो, भगवान ने न्यू सोची हो, तेरी जिंदगी बनी रहेगी और बालक भी हो जाएगा घर में खुशी। हाँ, हाँ। बेटी, तू जा, तेरी जान ने खतरा है और डॉक्टर का जा री सुमित। ले जा। हाँ, डॉक्टर ने सवेरे का टाइम दिया है, सवेरे ले जानी पड़ेगी। फिर ले जाइए बेटा, जरूरी। नौवें महीने देखिए, फिर तो तेरी गोद हरी हो जाएगी। हाँ। बेटा। सारा ठीक करेगा।